चल गा। अउ चौथ वाले बुआ नहीं भेजे का परागा दीदी? हैं? हाँ, चौथ के हरे। कते? देबे। अभी लावत हों दे राखी ला। मैं अभी इच्चे नामे से लेते रहे हूँ। अभी इच्चे नाम लेते हूँ। अब दियो, यही वाले। अभी आके तहूँ। अब मैं ला तब बड़ी हो गई चाची। कोनो से नहीं आ रही, सो नहीं आ रहा, देला के ना, बहुत अच्छा ले आना तभी। जान के बजे इसकी थे। और दीदी भेजवा है, आए नहीं हो। तीर में चल देते, नहीं आती चाहे वो। हाँ, दई। गद्दी में रहिथे त। माची धुआं डाला। रा, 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 पैसा निकला था। देखो। चल बेटी, चलो, ये वो, चलो, देखे। हाँ, तेरे घर में रही था, तो बोला देते रही बोला था। मिलते से। संगवारी हो। कतना बजे? चल, चल ना वीडियो बना। देखो, मोर घर के छत पूरा डेरा डारी वाले घर असन दिखा। अभी ओ दिन मैं आ रहे हवं त बहुत ज्यादा एहे रहिस हे, मतलब कि का रहिस रे, सूखा साखा रहिस हे। अभी देखो कितना हरा भरा, कितना हरा भरा, अउ पानी टपाटप लबालब भरे दिखात हूँ, बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, ए संगवारी हो, ए संगवारी हो। देखो ना संगवारी हो, कितना हरा भरा दिखत हे, कितना टपाटप लबालब भरे। ए तरिया म कोनो नहाता है कि नहीं नहाता है? कौन जाने? नहाता है? कौन नहाता है? आदमी लोग? Oh my God। देखो संगवारी हो, हमर घर के ये चीज हवे, अउ ये दे फूले, हमर घर के फूलना हरे हे, हमर घर के फूलना हरे हे। फूलना, what is this फूलना? सेल्फी लेवत मन मारे, with गोबर सामने ना, छेना सन सेल्फी। हमन देखत हन एल्बम, यहाँ से स्टार्टिंग है, वेडिंग सेरेमनी लिखा है। देखो, भोजराम वेड्स सीमा, शादी के डेट देखो संगवारी। ये मोर भाई अउ भाभी सुंदर है, मस्त फोटो। हाँ, एकदम सुंदर है। टन टन, खोल तो एला। वाह, देखो संगवारी, एकदम सुंदर है। इसने अच्छा लगथे एल्बम ह। है ना? ये मन के होइस नहीं, हमरो ससुराली में इसने करवा है। वाह, एकदम सुंदर। मोरो आए होई दादा, ये चिल्लाए वाला। वाह, एकदम सुंदर आहे यार मोर फोटो। वाह यार, संगवारी हो, देखो। आरती दीदी तो छटकाल दे। वाह, मोर फोटो एकदम सुंदर आहे, देखो संगवारी। मोर फोटो बहुत अच्छा है। अभी ये हम डालूं व्लॉग। यहाँ देखो, ये मोर भाई हरे, अउ ये मोर दीदी है। वाह, सगाई के एल्बम हरे ना? यहाँ जीजा ल तो देख। यहाँ देखो, इतना सुंदर आहे मोर फोटो ह। यहाँ दे, हम यहाँ दे। फग्गू बेचारा खांसत देख। भाभी भी सुंदर दिखत। फग्गू खांसत हे। अंजू, अब कैसे? एकर भी एकदम सुंदर आहे यार मोर फोटो ह। ये हुआ एकदम सुंदर आहे। ठीक है। मोर फोटो मन एकदम सुंदर आहे। चल, दीपा में जात हूँ। रुक ना तो भाई, मैं जा। यहाँ के बांध ना। बांध ले। नहीं बांध हूँ। वाह, फोटो खींचत हे। मोर फोटो मन एकदम सुंदर आहे यार, देखिए सच्ची। मैं जाहूँ, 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 रुको। चल यार, धर। चल, मैं बाद में देखूँ। संगवारी हो, हल्दी वाला फोटो। चल भाई, अच्छा वीडियो का यूट्यूब वाला। एती लानी है, एती ले। गाना गाओ तो। कौन सा ले आए? भैया मेरे राखी के बंधन को निभाना। स्लो मोशन वाला? ओ, ये हमर मौसी सास हे। एती आ ना। ये वीडियो बने आना चाहिए। ये कैसे तब पुतरी का देखा तो। मैं राखी बांधने के लिए आई हूँ अपने भाई लोग को, बड़े बाबा के लड़के लोग को। तो आप खुश हैं बहुत ज़्यादा? मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। और ना, अभी लेकिन मेरे भाई लोग बचे हैं, वहाँ दुर्ग जाना पड़ेगा, काकुलगोड़, फिर बाई देखा, बाई ला, सब करके बाई। वो हमार भाभी है, संगवारी हो। ई कहाँ से आए? ए, हमर भाभी हरे, बहुत अच्छा से बर्तन मांजथे, साफ सफाई बहुत अच्छा से करथे संगवारी हो, बहुत ही अच्छा साफ सफाई है। अगर एला बुलाना है तो हमसे संपर्क कर संपर्क कर सकते हो, मोर से संपर्क करहू, डायरेक्ट भाभी से संपर्क हो रही है ना। बेचारी ह इही में बिजी रहथे, अभी एक आध मेहमान फेर आथे, फेर जाथे, बेचारी। ओकर मारे हा त कंगाल होए हे, हो गे, गुस्सा हो गे। हाँ, एकर सेती कब के ठेठा चढ़ डरे हे। अभी एकर भाई ह नहीं आए संगवारी हो, एकर सेती ओ भाई बांधे हो मोर मिस्टर हरे तेला। और हाँ, जा तो सीधा ओ पारा जावे रे, ओ पारा। हमर काकी ह सबके राखी में रथे का बेटी माँ यही की के ना, हमर काकी ह खेल के बेचारी ह। संगवारी हो, ए हरे बड़ी माँ, जो भी कपड़ा निकाला थे। अउ झोला ला, झोला ला कहा थे। मौसम बहुत अच्छा करे संगवारी हो, देखो बहुत ही अच्छा करे मौसम। अभी हमन घर जाबो। ए हमर गाड़ी पानी छनका थे। चलो संगवारी हो, जाबो, हमर घर पानी गिरा थे। पानी छनका थे, चलो। एती आत मोर भाई संगवारी। एक हमर भाई संग यूट्यूब में डाल दे। ए मोर भाई हरे, अभी इस काम ले मैं राखी बांधे हूँ, मैं जावत हूँ, पानी स्टार्ट हो गया। नहीं पानी चालू है संगवारी हो। आई हाय, मेहंदी कैसे गाल में लगा रहे हैं सिया, गाल में चिपटा रही है। आने या, दिखाने या, दिखाने, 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 दिखाने या, दिखाने। ओ हरे नानू भाई, जो बहुत ही हैंडसम है, अगर ओकर से संपर्क करना है तो खाली मोर से हमें शादी करना है। हाँ, अगर शादी करना है तो देखो, मोर भाई, मोर भाई, मोर भाई भी बोला थे, संगवारी मोर। आई, एकर दोस्त कहाँ भाग गया? तोर गाल के दिखाऊँ, आने। आने या, तोर गाल के दिखाऊँ। संगवारी हो। सब हाथ में मेहंदी लगाथे, तय हर गाल में मेहंदी लगा। मैं दिखा। चल, हो गए। वो हाथ दे, वो बेटा, वो हाथ दे। बड़ी माँ पैसा देवाथे, बिदा वाला। मैं जावत हूँ, हमार गाड़ी चालू नहीं होवत हे। हम नहीं खावन वो। देखो, सामने में गाड़ा है। गाड़ा है, गलत चल रही है सर। टाटा। अतना पढ़ाल का तो संगवारी हो, तुमन एक बार दया वया नहीं मारो, अतना मैं, अतना स्ट्रगल कर दो, अतना मेहनत कर दो, देखो, वो सीधा गाड़ी चढ़ावत हे, अब गया, अब गया, अब सीधा आएगा। मैंने कहा तो, आओ, आ जाबे तीजा बर। साड़ी ले ले, साड़ी बर जाए लगी ना दीपिका। चल ना रे, दीपिका सही में। साड़ी ले बर जाए लगी तो ना। चल ना, तान काली आऊ। गीतांजलि का है? अगले बार रोवत रही संगवारी। आप देख सकते हो आप। का और एकदम डालते सीधे का हटावे यूं डाले। खुशी रहा। कुछ बोलना चाहते हैं? भजिया खाने का बहुत मन था, भजिया में भूल ले पानी डला गया। तो आप क्या बोलना चाहते हैं? रसगुल्ला खाऊंगा कुछ नहीं। हाँ। ए चम्मच। ए रसगुल्ला खाऊंगा कुछ नहीं। तो दादी ले, दादा ले दे। ते बना दीदी। हाँ। हाँ, मैं पूरा माल भी दे। हाँ, मैं बना दीदी। कैसा लग रहा है आपको? कैसा लग रहा है? रसगुल्ला मुंह में बोजा गया, कैसा लग रहा है? चल ना दीपिका, चल तहना। बोलना चाहत हस कुछ? मैं संगवारी हो, मैं पैदल पैदल जात हूँ, टूरी के नाम से मोर बहुत दिमाग खराब हे। पेट्रोल सिरा गे संगवारी हो, त एदे मर्रा के आधाच में हवन हमन हा जंगल। देखो कतना मस्त नर्सरी, हमर गांव के नर्सरी। फोटो वोटो खिंचवाना होही या फिर पिकनिक स्पॉट भी बोल सकथन, है ना। तो इधर देखो, एती भी कतना समुद्र बोल सकथन एला। समुद्र बोल सकथन एला। 6 बजे वाला बस घलोक आगे बहिनी, देख 6 बज गे रे। अउ एती पानी भी बढ़त हे संगवारी हो, पानी बढ़त या। पानी बढ़ गे संगवारी हो, हमन पैदल पैदल जात हन। आधा ते एकर नाव लेके मैं पागल हो गई। मैं पानी पी लिया था। चल ना रे, फोटो खींचना, रील बनाथन, चल ना। मोर में इंस्टाग्राम नहीं। संगवारी, जीजा ल देखत हन ना, जीजा ह बीजा लाए बर गे हे। बीजा लाए बर गे हे। अति जाड़ के मारे मोला त बड़ जाड़ लागत संगवारी, त मोला लागत का जाड़। मत दे, सुबह कन के मेकअप करे हूँ, तो इतना दे थोड़ी ही संगवारी बताओ। तो वो बिना मत दे, सुबह कन के मेकअप करे हूँ, तो इतना दे थोड़ी ही संगवारी बताओ। संगवारी हो, हमर गांव के नर्सरी, अब यहाँ बहुत ज़्यादा शूटिंग वूटिंग भी होथे, शूटिंग वूटिंग भी होथे। अगर कोई ला शूटिंग वूटिंग करना होही तो यहाँ के लोकेशन देख लो आप मन। हमर गांव मर्रा गाराडीह जो पास हे, ठीक है। गांव के लोकेशन हरे बहुत। मैं ब्रश करत हूँ हमन घर पहुँच गए ना, बहुत ज़्यादा थक गए हवन। तो व्लॉग यहीं तक रही संगवारी हो। अगर अच्छा लगी व्लॉग तो लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, ठीक है। मया दुलार बनाए रखू और मिलथन हमर एक नया व्लॉग के साथ। तब तक के लिए बाय बाय।